रिलायन्स फाउंडेशन डेव्हलपमेंट लिगाचे आयोजन 15 एप्रिल ते 12 मे मजगती गोंयांत जातले। ऋतिक तिवारी, ब्रिजसन फर्नांडीस आणि डॅन्स्टन फर्नांडीस हांकां FC गोवाच्या 24 सदस्यीय पंगडांत समावेश केला। FC गोवा देव संघाचे मुख्य प्रशिक्षक डॅगी कार्दोझो ह्या संघाचे नेतृत्व करतले। गोलकीपिंग कोच झेवियर एस्टोरिया आणि सुगितेश मांद्रेकर हांचे सहकार्य करतले।